तू महाराज कधी थांबेला तो स्टेज सवार करतो तो। Hello, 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 hello. थाळी बाजू। महाराज, महाराज। हा, काढलू छु मग, काढलू। टोपी काढो। हा, मग काढलू छु मार। वजा नाही। हा। Hello, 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 hello. Suresh महाराज, तू डिगरे थाळी। वसंत नगर तांडेर मध्ये एक आत्मा चली गो, आत्मान पुनरुपी जन्म मळणे करता तेरीरो प्रोग्राम। साधू संत केन चले गे, मट्टी का पुतला मट्टी में मिल जाए, फिर नजर ना आए। Hello, hello. मनक्यान। Hello, hello. हा। आज याडी चली गी करन आपण जायवाळ छे करन छेनी। सेत जायवाळ छा। हॅलो। पण टाइम है, टाइम है। संत के दिने, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। ई सावधान करे करता साधू संत आणि भगवंत एकच प्रार्थना करू, देवा परमेश्वरा, जे तारकन मार नानी आई जेन पुनरुपी जन्म द, आवळे गोळेम द, आतराज केनताणी चालीसन सुरुवात करू छु। आतेर नायक कारभारी सरपंच पटल्या आसामी तसेक नागरिक लहान थोर मंडळ, म काई मोटो भजन्या छेनी, काई मार सामुती चुकी भूली जाय, एक तमार छोराच समजनताणी मन माफ कर दीजो। गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म गुरु तस्मै नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी। साष्टांग नमस्कार गुरु ज्ञाने। सेवालाल भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। तुलसंतराव नाईक की जय। जगदंबे मातोश्री की जय। सगुण माऊली। हाक मारू बाया रे माऊली। अग बडरी दरुडे मारे आजो। ए सरस्वती माऊली। पैदा करणारी दुनिया बताई रे। जनाबेवाली माऊली। तो नाग मारू अनुजा मारी माऊली। ए दिन देला बाळ बाळाई रे। याडी बाळाला झोप। याडीली बाळा झुले। हो, हो, चराचर वशेवाळ आदिमायाशक्ती। वा। पिरो, हा। बंजारार कुलदेवता श्री संत सेवादास महाराज। हा, हा। भाटार नगारा, पानेर थाळी, काकरीर झांज बजान चलो गो। चलो गो, एक सेवा भाया काम कर गो। हा। संत वनज के दिने, वा रे वा। ज्या कुळी जन्म घ्यावा, हा, त्या कुळीचा उद्धार करावा. आज उदार वच तमार तांडो। हा, आज एक नंबर उदार वच। हा। उदारे सारूच बलायस तोन। तमार तांडो आज उदार वच। हा, आज उदार वच। आतर मनक्या, बाई मनक्या पुरत तरच। हा, आज भजनेती तरच। आज तरच। हा। मन वाट भजन्याच मरच काही को आज। हा। वसोच दिकारोच। डोबई वसोच भरा मेलेच। आणि केमेलेच काई जंगी मुकाबला। वा रे वा। जंगी मुकाबला गणेश महाराज, अरे बाप रे। हा। कमाल ही गी आज। जंगी मुकाबला। दीच बाई मत बलाव, दी चार बाई बला लिदे तरी चाले आडर म्हणा। हा। एक एक दीच काई येई नी। वा रे वा। आहा। हा। फिरो? हा। संत केती न म कोनी केरो। काई? श्याम हा के लागो। वा। के सब खो गया। हाँ, बेचना नहीं। औरत को बाजार। बेचना नहीं। जिसके मर्द के औरत। कोई लेना नहीं। वो श्यामल। खाना नहीं। कुण बाळक रे छो? को कुण बाळक रे छो? वा रे वा, गोरमाटी। हा। अन जंगी मुकाबला। वा। चाले तो नी, खेर काई जारो जात। हा, हा। वा, वा। हा? हा, वा। हमेन काई छे? हा। हा। सार रात बरका रेचा हम। हा। बरकावचा, बरकावचा, तमार कंदी झल्ले जावचा, निकळ जावचा, हमार काई जारो छे माई। वा, वा। हा? हा, वा। फिरो? हा। के सब खो गया। हाँ, बेचना नहीं। औरत को बाजार। बेचना नहीं। जिसके मर्द के औरत। कोई लेना नहीं। वो श्यामल। खाना नहीं। हमार एवढी बाई मनक्या साई हट कोनी येरी। हा, बराबर छे नी महाराज। काई केरस तमे? एवढी आपण भजन ना जाय, वो काई करेवाळी बिचारी। हा? वो जायज वाळी नी हाटे ना। तार बाई जावच क जाईनी? हा, मार जावच। मार? तारही जावच। मार जाईनी। हा, तार जाईनी। का हा? तार घर पेटू जावच नी। मोदी लान दे जावच तार। हा? मोदी लान दे जावच। हाव नी, तार बाई जाईनी। हा? हा, हा। ए बीरो। हा वा। हानू कोनी केरो। हा। शाबान उच केरचा। काई? जिथे मरद की औरत। हा, लेना नहीं। काई केला शिवा भाया? हा। जे माटी जीवतो हे। हा। ओर बाई लेर। छेनी। आपण तो टिबल सीट चालू छ गोरमाटीर। हाव नी। कधी डबल सीट छोड दी ना, टिबल सीट चालू, टिबल सीट। हा बर। हा? हा। घोषा माल। हा। खाना नहीं। हा म्हणे। घोषा माल के दिने तमेन आबे लोगु? हा। कोई कोनी भजना के लागता मेन। हा, के कोनी। जे बाईर भरोसे खातोय। हा। ओन घोषा माल के दिने। वा रे वा। पण कत? हा? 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 जमरो छ काई पिरू? जमरो कोनी। अरे। हा। हा, जमच काई होती? जमेनी। ए शिवा भाया। हा वा। जताळू समाज माहीस नी। हा, वताळू समाजेर घोळ बी निकळे नी। काई? हा, जतलगू तू आहेस नी। हा। वतलगू समाजेर घोळ निकळे नी। लेल हरी नामेरो आधार। सेवालाल हो। लेल हरी नामेरो आधार। ओ रे माई बेटा सेवालाल। ओ रे माई बेटा सेवालाल। लेल हरी नामेरो आधार। ओ रे माई बेटो सेवालाल हो। लेल हरी नामेरो आधार। ओ रे माई बेटो सेवालाल। लेल हरी नामेरो आधार। ओ रे माई बेटो सेवालाल। ओ रे माई बेटो सेवालाल। ओ, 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 आ, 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 11 वर्षेर उमरेर माई, बाबेर लंगडी लिदो हात माई रे। बाबेरी लंगडी लिदो हात माई रे, बाबेरी लंगडी लिदो हात माई रे। 11 वर्षेर उमरेर माई, बाबेर लंगडी लिदो हात माई रे। लंगडी लिदो हात माई रे, बाबेरी लंगडी लिदो हात माई रे। मरिया मार, मरिया मार बोला रे हालो रे। सेवालाल हो। सेवालाल महाराज की जय। ओ रे माई बेटो सेवालाल, ओ रे माई बेटो सेवालाल। 11 वर्षेर नक्या बंद्या सोबतेरे माई। जोर जोर आयो माया सरसी खोळा माई रे। माया सरसी खोळा मायरा, ढोर चढायो माया सरसी खोळा मायरा। सख्या बंद्या सोबतेरे माई, ढोर चरायो माया सरसी खोळा माई रे। चरायो माया सरसी खोळा मायरा, ढोर चरायो माया सरसी खोळा मायरा। बराना गोर, बराना गोर पाणी रे दंडोबार, ओरे माई बेटो सेवालाल हो। हरी नामेरो यादा, ओरे माई बेटो सेवालाल, ओरे माई बेटो सेवालाल, ओरे माई बेटो सेवालाल। हो, सख्या बंद्या सोबतेरे माई, ढोर चरायो माया सरसी खोळा माई रे। गोर, पराना गोर पाणी रा ठंडोगा। ओरे माई बेटो सेवालाल हो। लेल हरी नामेरो आधार। ओरे माई बेटो सेवालाल। पिरो, सेवाभाया असो काम करगो। वा रे वा। देखेर। हा, काम काम छेनी। हा। सेवाभाया तो मार गोरमाटी समाज देखोच कोनी। वा रे वा। देखो। कोनी रे। देखो कोनी। पण धाई धाई सेवालाल महाराज चलोगो आपणो। हा। सेवालाल महाराज। चलोगो। कोण? हा। जे आपणे गादी पेटो तो बिरो, वा रे वा। जे मातो टेकेन रा आपणेन। हा। आज रामराव बापू। आज चलोगो। आज चलोगो रे। हा। आंकी माई आसू आवच जर देखे। वा रे वा। पोरागड जान देखो। हा। आज गादी सुनो सुनो लागच रे बिरो। हा, सून पडी जा। सून पडी जा रे आज। हा, वा। काही गोरमाटी समाज आपण जान झुररे छो होता। वा, वा। देखाचा। हा। गोरमाटी समाज गादीन देखाचा तो झुरे लग जावचा। वा रे वा। आज ओपर रामराव बापू बेसतो तो। हा। वो पगू पडते ते, मातो टेकते ते। वा। आशीर्वाद देतो तो, अंगारा देतो तो, जे अंगाराम ताकत। वा रे वा, ओर नंगाराम ताकत। ओर नंगाराम ताकत रे। हा वा। असो आपणे माहिती साधू चलोगो। वा रे वा। आणि साधून केर सा। हा। ए बा। हा। कती जर बेटो हीस। हा, तो एकदा आजो। एकदा आजो मार समाजे माई। वा रे वा। ने समाजेर घोळ मिटाजो घोळ। मिटाजो। पण बिरो, हा। सेवाभाया सेवाच किदो। हा, सेवाभाया सेवा किदो। केर सेवा किदो? हा, याडी बापेर सेवा किदो। सेवा केर किदो? गौधनेर किदो। सेवा केर किदो? हा, समाजेर सेवा किदो। आपण सेवा। हा, आपणी सेवा। हा। हा। आपण सेवा केर कररे छा? आपण सेवा तो खूपच बढिया छ महाराज। केवढी? हा, जास्त तो हमार सामू तो सासू ससरे सामू घणो जोर छ। याडी बापे ओतरा छेनी। सासू ससरे कु काई हमें? आपण कोरोना माई आप ओवडी रेरे छा नी हम। हा? पामण गे म्हणजे ओवडी अटक जारे छा। पिरो? हा वा। कहा केरो छो? कनी? सेवा हीच भक्ती। भक्ती ही सेवा। कहा केरो छो? हा। जे गणपती सेवा किदो। वा रे वा। आंगाडी याडी बापेन धोको। हा, आंगाडी याडी बापेन धोको। अन तून म? हा, आपणही धोकरे छा। संत के दिने? काय? श्री गणेशाय नमः। अरे वा। काय के दिने? हा, श्री गणेशाय नमः। कहा? हा। पेले पानेप नामरो। हा, पेले। संत के दिने? हा, हा। ओम नमो ज्याद्या वेद प्रतिपाद्या, जय जय सवाद्या आत्मारूपा। वा। देवा तुझी गणेश सकळ मती प्रकाशू, अवघे निवर्दासू अवतारी जोजी। वा। का केर छ? हा। ए गण्या, तार साई गाडी आंग। हा, धकेनी रे। करतानी तोन हाक मारणो लागच। हा। वो साई। हा, भजन वेईनी। भजन? हा। येईनी काही बोल जाय बिरो। हा बा। पण गण्या साई गाडी। हा, धकेनी। चाल गणियो। लागो जाई, गाडिया दोनानी बाळो जाई। ए गाडिया दोनानी बाळो झाडा। ए चाल गणियो। लागो जा। ए गाडिया दोनानी बाळो जा। ए झंडेवाळा रे। हॅलो। लागो जा। ए गाडिया दोनानी बाळो झाडा। चाल गणियो। आणू लागो चाप, ई गाडिया दोनानी बाळो चाप। ए गणेशा, जताण तू आयस नी, आयस नी। वताण हमार कार्य सिद्धीन हा, जायनी। जायनी। हावा। कहा केरो जो। कनी। जपी तपी ऋषी मुनी। हावा। तोन ध्यान करच रे। वा रे वा। तोन ध्यान करच। ध्यान करच। हा। कहा केरो जो गुरु? कनी। पेलो नमन वोन। हावा। पेलो नमन। पेलो नमन वोन। वोन। हा। पच कार्य सिद्धीन। पच सिद्धीन। हा? हावा। जमो काई होती? हा, हा। कोनी रे? कोनी। बुद्धी दातारो बडो मालक। ए बाबा, बाबा, ओ। ए, ओर सारू मारू दोना गा। बोल, बोल, बोल। सुनवारे। लागो दाई करिया दोनानी बाळो था। जाल गनियो। ए। दोनी आणू लागो दा। ए करिया दोनानी बाळो थारा। ए बुद्धी दातारो बडो मालक। ए हाओ। ओर सारू मारू दोना गाय। सुनेवारे। दाई करिया दोनानी बाळो था। जाल करियो। ए धरा। लागो दा। ए करिया दोनानी बाळो थारा। ए तारो उमर मारो रे दास। ए हाओ। विनंती कर राजू दास। सुनवारे। ओ, बुद्धी दातारो बडो मालक। वा, वा, वा। फिरो, हावा। ओर सारू मारू दोना गाय। हा। ए गणेशा, वा रे वा। आजेर जे हमार नाव डुबीच, वा रे वा। येन पार लंगा देस। हा, येन आजेर दन तो पार लंगा देस, पस्तावार भलाई काई वो। म्हणजे? हावा। आज कार्य निपगो। हा। की शेवल्या लगू तोंड रच छेनी। म्हणजे कु काई? हा, फक्त आजेर दन कार्य निभा देस। ए याडी हो, काय गो याडी? ए या। जसे आवाज साफ कर रे रो। याडी। पातळो निकळो। बोलो मत, तसे बोलो मत। हेलो। फिरो, करतानी साधू संत केन लगे। हा। कहा केरो जो? का? हा? कने? स्वामी तिन्ही जगाचा। आई विना भिकारी। याडी बापे साई काई छेनी भिया। हावा। काई छ? काई छेनी याडी बापे साई। याडी बाप छ। हा, कारण आपण छा। आपण छा। वा। याडी बाप न रिदे। हा, तो आपण कशान रेवाळ रा? आज गणेश महाराज जर बोल रो ये भजन। हा, तो याडी बापेरच भरोसे प। तू जर बोल रो हीस। हा, तो याडी बापेरच भरोसे प। नंगारा जर बोल रो ही। हा, तो याडी बापेरच भरोसे प। पण याडी बापेर सेवा करो, याडी बापेर। हा, याडी बापेर सेवा जरूर करी चाय। केर? याडी बापेर। गणेश महाराज घरती निकळो। हा, तो याडी बापेर पग पडे साई आयेच नी। आऊच नी। हट। कना जायवाळ छे? कनाई जावनी। हा। गणेश महाराजेर सेवा जोतरी भारी छ। आतरी भारी छ। हा। हा। सेवा कर करन। सेवा कर करन। सेवा कर करन। सेवा कर करन। कुंभला नाही सुकाय लगो। तरी सेवा फिटरी कोनी। आतरी सेवा भारी। हा, 14 वरस वेगे। 14 वरस वेगे, 14 वरस सेवा। सेवाच कर रोज वर याडी बापेर। लोक जवळ उचेती धोके। हा। ई याडी बापून हानू माते घसघसन, घसघसन धोकस। वर तळवाचक सुकागे। तरी सेवा फिटी कोनी। 14 वरस वेगे। आम्ही 15 वरस चालू वेगो ना। सेवा, सेवा माई। 15 वरस वेगे बाप आळला आळलान मरगो। बेटा घर लेजो रे, बेटा घर लेजो, कोनी बा, तू पत्रे पत्रे रोड दडा भारी सताव। हाव नी, खरं वात छेनी। वावरेम छेनी। केन, म्हणजे? केन गो तो कस बाप पायी पटाले जाय कस लोक। तार सेवा। हे बीरो, हा। मारा बेर धोती। बापू तार बापेर धोती। वस धोती कती छेनी। आंगड्यार पेनार जमाने धोती रवर बापेन, आ बाई बी। कंटोरी धोती। पण एक झडी पाणी जर झारो आयो, दोई जणा जर ओढन बेस गे तरी भिंजाव कोनी। आतरी जाड धोती रवर। हा बघ, आशीर्वाद छेनी खरोच। धोती भजनेन गो म्हणजे धोती ले जावच। फिरो? हा। धोती ले जाऊचू। ले जायची। हा। हा। पण फाटरी जकोण केनी केनी। ढेर कच बा, बेटा भजनेन जारोची, 100-150 रुपया तरी ला। ओतराच काई धंदो छ काई कच मन? हा? हा? ए बीरो, हा। संत मनज के दिने रे, तू दे जमी दे जे मारे सर पराणी आय। याडी बापेन मत भूले सा। तू दे जमी दे जे मारे सर पराणी आय। माता पितान मत भूले सा रे रा। ए, तू दे जमी दे जे मारे सर पराणी आय। याडी बापेन मत भूले सा। तू दे जमी दे जे मारे सर पराणी आय। याडी बापेन मत भूले सा रे रा। ओ, तू दे जमी दे जे मारे सर पराणी आय। याडी बापेन मत भूले सा। केन मत भूलो? याडी बापेन। हा, ते याडी बापेन मत भूलो, भजन जेको। हा। कती सांभळेर छेनी। हा बा। गणेश महाराज के जकोण वात सांभळेरो, केरी वात सांभळेर छेनी। हा, केरी वात मत सांभळो तम। आजेर दन महाराजेरच सांभळो। परभाती भलाई कानी कुटो। हा। केर वात। फिरू? हा। आजेर डोबेम तू मार सामुती छेनी पण। कोनी, कोनी? हा? तार सामू रेन काई मार खायेर छ काई? हमेन एवढीच आसरो देखणो लागे नी। कु काई? का उतरता ही नी बी, आवडा तो टेच नाक मेले जो। हा। हा। फिरू? हा। जमाचा? जमे। 9 महिना 9 दन। हा। बोल, बोल। हे, दोन पेंडे बाबा गाई, दोन पेंडे बाबा गाई। हा, हा। नाडी नाडी रोय। हा, हा। दूध मराई, दोना दूध मराई। हा, हा। लिंबू रे सारा बेराणिया। माता पितान मत भूले सा रे रा। ए, देवा परमेश्वरा नारायणा। हा, हा। 9 महिना 9 दन बेटे बगाई, दोना बेटे बगाई। ए छोरा। नाडी नाडी रो दोना दूध भराई, दोना दूध भराई। हा। वा, वा। तू दिली पुन्हा रे जरा बेराणिया। मत भूले सा। ए जिलकरी। याडी बापेन मत भूले सा रे रा। 9 महिना 9 दन पेटे बगाई, दोन पेटे बगाई। वा, वा। ए बीरो। हा। मार याडी लगबग लगबग चली आव एक दन। हा, लगबग लगबग चली आव। चली आव। हा, माते भारो। माते भारो। हा, खोळेम तुरीर छोला। तुरीर छोला। हा, काढती काढती आव। हाव। अन धाटी जाव। धाटी जाव। मार गणेश रो रो हे करन। कुण रो रो हे? मार गणेश। मार गण्या रो रो हे। हा। छोला काढूच कर। हा, याडी धासूच कर। छोला काढूच कर। याडी धासू कर। केर वास्ता? मार गण्या वास्ता। ये गण्या वास्ता। हा, ये गण्या वास्ता। हा। आई धाटी धाटी। आई धाटी धाटी। भारो फेक दिनी। भारो फेक दिनी। चुली पग धोल दी। पग धोल दी। हा, चुलीन पग लगा दिनी। कशन चुलीन पग लगाई? हा, मार छोरान बाळ नाक्या नव। म्हणजे राणेरो नव। राणेर नव करन ताणी याडी। हा, चुलेन पग लगाईन पचतोन पराई। अन वो आज याडी बापे माहिती। हा, गण्या नाळी। हाव, खोटो छेनी। हाव। हा। मारी याडी बापे माहिती म नाळी छु। हाव नी। कतरी कमालेर वात छ। महाराज खरोच बोलच, कनाई खोटो बोलतो रे। हा? हा। पण बीरो, हा। नाळी तो केर वास्ता? हा, वो माई कारण रे एक। काई? तारा पेन वेर नायक। मारा पेन वेर नायक। तार याडीन वेर नायकण। मार याडीन वेर नायकण। आ, तू भजन्या। म भजन्या। तो नायकी जमती ती कोनी। मन जमेची नी। हा, बा के लागो तू नायक जर वेतो 20। हा। तो म नाळी खाऊ। म नाळी खाऊचू। बेटा के लागो तू नाळी खातो कती धासणी जर चलगो, तरी म नायकपणी छोडू नी। नायकपणी? छोडू नी। मार बाप नायक वेगो। वेगो। अन मार याडी? नायकण वेगी। अन लास्ट लास्ट हमारा तो आपण वायदो करू ना। हा, पाचवे महिना माई। दवाळीर आंग। हा। 10वे महिना विदो वाया। हा। अन मार याडी टांगडी खोळेन चली गी। काई खोळेन गी? टांगडी। टांगडी? हा। वनच कच काय? हा। हा। खोळेन? चली गी। चली गी बीरो। हा। टांगडी खोळी। हा। पच? हा, तार याडी टांगडी खोळी आई। खोळी आई। हा, भांडा वटा वटान, वाटा वटान फेकरी। मार याडीन काई कोनी लाभो। ए, तार याडीन काईच कोनी आवडो। पोता छोड छोड, छोड छोड, हरगीन एकच कुकर लाभो। देख, तार याडीन। काई लाभो? कुकर लाभो तार याडीन। हा। हा, वन वटा, एवडती वटा, ओवडती वटा, पलटान देख। पलटान देख मार याडी। आन देखी। देखी। तार बापेन आवाज दिनी। आवाज दिनी। सांभळो काई बेरो? म्हणजे मार याडी मार बापेन बेरो कसं काय? म्हणजे आटा तो कोण जनावर? हा, उकला काई वेगो नायकण? काय केला नायकण? हा, काई वियो कोनी। काई? तांगडी खोळ नाही। हा। पण भारी जनस लाभी के लागो। काई लाभी? अतरा दन आखी आंधळी वेरी ती के लागो। हा। धू के लागो। हा। हा बा। आब येन धुये गेर गरज छेनी। छेनी। वटा के लागो मन काण सिंगा दिदान कुकर लादा। कुकर मार बाप कुकर लेन चलो गो। हा, तार बाप कुकर लेन चलो गो। हा। वो तार बाप निकळो की न निकळो? मारा। तार याडी तयारीम लागी। तार बाप पगज मेलो। पगज मेलो। तार याडी मेकअपेन सुरुवात कीदी। हा। हा। वच। तार बाप आणसिंगान पुचगो। मार बाप आणसिंगान पुचगो। वत लगू तार याडी मातो धोलदी, हंगोळी कर लीदी, नवे घागरा पेर लीदी, आटी चोटला बांध लीदी। म कला येतरा माई आटप जाय। कशेरो? पडी पडीन काई होट पालिश लगाती इंड। म के लागो नानी का हानू? बेटा कला आज पोळा छ कला मार घर सामू। तार नाना हाटेन गोच के लागो। तार बाप नेमकाच लाय कुकर। कुकर लायो। अन तार याडीन के लागो, नायकण, ई पोळार साज कुकाई चढा मेलीच के लागो तू आज। तू बोलच मत के लागो आजेर दन मन। फिरो? हा। मार बाप लान कुकर दे दिनो। तार याडीर हातेम कुकर दे दिनो। दे दिनो। पण तार याडीन मालम छेनी कुकरन कु चलावण लाग जको। आब तार याडी रीदी रीदीनु झाकणो खोल नाकी। खोल नाकी। आब झाकणो खोली तो खोली। हा। वो पाणी नाक दिनी। पाणी नाक दिनी। दाळ नाक दिनी। दाळ नाक दिनी। अन उचेती मुंडो दाब दिनी। अन वटान चुलीप मेल दिनी। चुलीप मेल दिनी, पण मार याडीन मालम छेनी। तार याडीन मालम छेनी, कतरी वणा आलडाव जको। अभी धन धन रिशेती आंगा सळगाई। मार याडी चुले कन बेटी वेरी। हा। अन पेलो कुकर सिटी मारच। पेलो कुकर सिटी मारो। सु करन कीदो। तार याडी वचकळा 5 फूट पडी। फसा नाको के लागो तू, फसा नाको। कला काय गो, काय गो? नवो कुकर छन फसा नाको करन कीची। ए वेंडो साप भरलाय कला, ए माई साप फुसकारा माररो। फिरो? हा। मार बाप नेमका कनाई दिनो कुकर। तार बाप के लागो जाय तर शाणे सरत हाती देखे तर। दुसरी सिटी मारगो। तार बाप नेमकाच पग मेलो। सु करन कीदो कुकर। तार बाप वो तार याडीर उपरन पाच पलटी खादो। हाव के लागो सासी नायकण, ई गलत छ के लागो। कोर फसा नाको। तार बापेन सैन कोनी तो। हा। धाटो आयो। धाटो आयो। हानू बेटे ते हम। हा। थाळी नगारा सगुणा चालू होतो। हा। अरे सगुणा फुगुणा बंद करो। पहिले मार घरे मारी साप मारो। साप मारो। म कला नाना कत छ? के लागो कुकरेम छ। म कला कुकरेम तो नवीन साप सामळरो छू म। फिरो? हा। शे मनक्या कनाई दिनो। हा। कुकर तीन सिटी मारच याडी, तीन सिटी। तीन। कतरी मारच याडी? तीन। तीन। हा। शेन गोळा आई दिनो, तिसर सिटी सु करन कीदो। नाना, नानी, पोत, गणगोत, चक गंजलेन चौकटेर बार पडे रे। म कला नाना मरेनी रे। हा। म कला ई लकडीर साप छेनी ई। हा। अतरा फुसकारा मारावळ पेलीच दुसरा दिन। फिरो? हा। असे मंगळा पटके कुकरे बा। हा, मंगळा पटको। पटको। कुकर एकुडी। कुकर एकुडी। दाळ एकुडी। दाळ एकुडी। गण्यार याडी एकुडी। एकुडी। गण्यार बाप एकुडी। एकुडी। वर पोतो एकुडी। एकुडी। आणि आज गण्या एकुडी। आज म एकुडी। आणि लीलाबाई एकुडी। हा, असो घोळ छ। हा। सगुणी मायाली। हो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा, जय नाईक साहेब। लीलाबाई चव्हाण।